तो सबका बजरले। अरे का बताइए अरे कुछ बोलो बाबू में भौजी काहे मन मरले रहता तू तो सबका बजरले। तो हमसे बतावा परेशानियां भैया के भावे न सोनिया मटी मरल से बंगलिया रखले बिगाड़ के रहनिया मजा मरतिया सवतिया बुझल नहीं परेशानिया तारा भैया के भावे न सोनिया मटी मरल से बंगलिया रखले बिगाड़ के रहनिया मजा मरतिया सवतिया म्यूजिक बाय एबी गुप्ता देखो तने की बगीचा में सुतल सोचत नहीं काहे तोहके ना पूछत मेहर पे दर्द ना बुझत बाड़े करेला झगड़ा जुझत बाड़े तहर पत्नी समझते कुछ गई हो। अरे का करे देखो तने की बगीचा में सुतल सोचत नहीं काहे तोहके ना पूछत मेहर पे दर्द ना बुझत बाड़े करेला झगड़ा जुझत बाड़े उतरत भर नचावस नचनिया तारा भैया के भावे न कोनिया मटी मरल से बंगलिया रखले बिगाड़ के रहनिया मजा मरतिया सवतिया देखले चल चल साथे आजोर में आवेले राती के 4 बजे भोर में नहीं माने ले तो मोर बात हो का कहे देवर दीपक से सुनात हो तू ही बताओ का करे देखले चल चल साथे आजोर में आवेले राती के 4 बजे भोर में नहीं माने ले तो मोर बात हो का कहे देवर दीपक से सुनात हो सब करे के दिले वाला धनिया ए तारा भैया के भावे न सोनिया मटी मरल से बंगलिया रखले बिगाड़ के रहनिया मजा मरतिया सव